संगवारी हो, नमस्कार और जय जोहार। कैसे हो आप मन? सब बने बने? संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में आप सब झन ला हम बताना चाहतन कि हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्मी जो दुनिया है, जो फिल्मी जगत है, ओमा लगातार अभी पिक्चर आवत है और ये जनवरी के बाद अउ बहुत सारा ऐसे पिक्चर अवैया है संगवारी हो, जो आप मन के फुल इंटरटेनमेंट करही, जो फुल आप मन के मनोरंजन करही, जो पारिवारिक है, मया प्रीत है, घर परिवार वाले हवय और बहुत सारा चीज है भाई, शिक्षा के ऊपर है, यहाँ तक के भाई कि अपन घर गृहस्थी के बारे में हवय। ऐसे बहुत सारा पिक्चर है संगवारी हो, जो आप मन के पूरा फुल मनोरंजन करही। आप मन साथे साथ एक चीज और बताना चाहता हूँ भाई कि आप मन ला अगर नवा नवा पिक्चर, नवा नवा गाना और नवा नवा और कुछ नया जानकारी, वायरल चीज जानना है आप मन ला, तो ये हमर मन के चैनल हरे, वो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, कमेंट कर दूहू भाई कि कौन कौन पिक्चर के जानकारी के जरूरत हवय आप मन ला। और साथ ही साथ भाई आप सब झन मया दुलार दहाव, सब झन साथे साथ आशीर्वाद दहाव, काबर कि हमर मन के वीडियो ह कुछ कारणवश इधर उधर आत रहिस लगातार, बार बार नाम उम चेंज करना, ये करना, वो करना, बहुत सारा। मगर संगवारी हो, आप सब झन ला मैं बताना चाहता हूँ, अब हमर मन के जो वीडियो आही वो पूरा और पूरा फोकस रही, अच्छी तरह से आही, आप सब झन के बीच में आही। और साथ ही साथ आप सब झन मया दुलार बनाए रखियो। और एक चीज और बताना चाहता हूँ, जो अभी पिक्चर आवत है भाई, वो बहुत बेहतरीन, लाजवाब डायरेक्टर, प्रोड्यूसर, ओमा काम करने वाला भाई मन, बहनी मन, यहाँ तक के कि भाई जो दर्शक है ना, ओमन मया दुलार दिही ना, तो अवैया समय में छत्तीसगढ़ में एक से बढ़ के एक पिक्चर आही। तो आप सब झन ला बताना चाहता हूँ एक बार फिर, छत्तीसगढ़ में अच्छा से अच्छा पिक्चर अब आवत हवय अउ आही। त संगवारी हो, आप सब झन पिक्चर के बारे में, यानी फिल्मी जगत के बारे में, छत्तीसगढ़ वायरल जानकारी के बारे में आप सब झन मया दुलार दहू अउ कमेंट करके बताहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। ठीक है फिर संगवारी हो, ओतका म जोहार, राम राम, प्रणाम।